മന്ത്രാക്ഷരിയിലേക്ക് ഏവർക്കും സ്വാഗതം ഇന്ന് ഞാൻ ശ്രീ മഹാലക്ഷ്മി അഷ്ടോത്തരശതാമാവലിയാണ് നിങ്ങൾക്ക് മുൻപിൽ പരിചയപ്പെടുത്തുന്നത് സമ്പത്തിൻ്റെയും ഐശ്വര്യത്തിൻ്റെയും ദേവതയായ ശ്രീ മഹാലക്ഷ്മി ദേവിയുടെ നൂറ്റെട്ട് നാമങ്ങളടങ്ങിയതാണിത് ഓരോ നാമവും ദേവതയുടെ ഒരു പ്രത്യേക വശമോ ഗുണമോ എടുത്തു കാണിക്കുന്നു ഭൗതികവും ആത്മീയവുമായ അഭിവൃദ്ധിക്കായി ലക്ഷ്മി ദേവിയുടെ അനുഗ്രഹം അഭ്യർത്ഥിക്കുന്നതിനാണ് ലക്ഷ്മി അഷ്ടോത്തര അഷ്ടോത്തരശതാമാവലി പാരായണം ചെയ്യുന്നത് ലക്ഷ്മി ദേവി എട്ട് സമ്പത്തും നൽകുമെന്ന് വിശ്വസിക്കപ്പെടുന്നു സമ്പത്തും മൊത്തത്തിലുള്ള ക്ഷേമവും നേടുന്നതിന് ശക്തമായ മന്ത്രമാണിത് ഈ പേരുകൾ ലക്ഷ്മി ദേവിയുടെ സമ്പത്ത് ഐശ്വര്യം എന്നിവയുടെ വ്യത്യസ്ത വശങ്ങൾ എടുത്തു കാണിക്കുന്നതാണ് വിഷ്ണുപത്നിയായ മഹാലക്ഷ്മിയെ നിത്യവും ജപിച്ചാൽ सर्व ऐश्वर्यं सिद्धिकं अष्टोत्तर अष्टोत्तरशतनामावलि ॐ प्रकृत्यै नमः ॐ विकृत्यै नमः ॐ विद्यायै नमः ॐ सर्वभूतहितप्रधायै नमः ॐ श्रद्धायै नमः ॐ विभूत्यै नमः ॐ सुरभ्यै नमः ॐ परात्मिकायै नमः ॐ वाजे नमः ॐ पद्मालयायै नमः ॐ पद्मायै नमः ॐ नमः ॐ स्वाहायै नमः ॐ स्वधाय नमः ॐ सुधाय नमः ॐ धन्यायै नमः ॐ हिरण्मयै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ नित्यपुष्टायै नमः ॐ विभावर्यै नमः ॐ आदित्यै नमः ॐ त्यै नमः ॐ दीप्तायै नमः ॐ वसुधायै नमः ॐ वसुधारिण्यै नमः ॐ कमलायै नमः ॐ कामदायै नमः ॐ कामाक्ष्यै नमः ॐ क्रोधसम्भवायै नमः ॐ अनुग्रहपरायै नमः ॐ हृदये नमः ॐ अनघायै नमः ॐ हरिवल्लभायै नमः ॐ अशोगायै नमः ॐ अमृतायै नमः ॐ दीप्तायै नमः ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः ॐ धर्मनिलयायै नमः ॐ करुणायै नमः ॐ लोगमात्रे नमः ॐ पद्मप्रियायै नमः ॐ पद्महस्ताय नमः ॐ पद्माक्ष्यै नमः ॐ पद्मसुन्दर्यै नमः ॐ पद्मोद्भवायै नमः ॐ पद्ममुघ्यै नमः ॐ पद्मनाभप्रियायै नमः ॐ रमाये नमः ॐ पद्ममालाधराय नमः ॐ देव्यै नमः ॐ पत्मिन्यै नमः ॐ पद्मगन्धिन्यै नमः ॐ पुण्यगन्धायै नमः ॐ सुप्रसन्नायै नमः ॐ प्रसादाभिमुख्यै नमः प्रभायै नमः ॐ चन्द्रायै नमः ॐ चन्द्रवदनायै नमः ॐ चन्द्रसहोदर्यै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ ചന്ദ്രൂപരാുശീുല ഓ ആഹ്ലാദോജനജന്യ ഓ പു്യൈ നമ ഓ ശിവാ ॐ शिवगर्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ विमलायै नमः ॐ विश्वजनन्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ दिद्र्यनाशिन्यै नमः ॐ പ്രീതിപുഷ്കൈ നമ ഓ ശാന്യ നമ ഓ ശുക്ലമാലിയം ഭാസ്കര്യ നമ ഓനിളയാ ഓം വരാരോഹായേ ം ഓം നമ ഓ ഓം വസുന്ദരായേ ഓ ഓം ഉദാരാംഗായേ ഉദാരംഗായ ഓം ഹിരണ്യേ ഹിരണ്യൈ ഓം ഹേമമാലിന്യേ ഹേമമാലിന്യന ॐ धनधान्यकरी नमः ॐ सिद्धये नमः ॐ स्त्रैणसौम्याय नमः ॐ शुभप्रदायै नमः ॐ नृभवेश्मगदानन्दायै नमः ॐ वरलक्ष्म्यै नमः ॐ वसुप्रदायै नमः ॐ शुभाय नमः ॐ हिरण्यप्रागारायै नमः ॐ समुद्रतनयाये नमः ॐ जयायै नमः ॐ मङ्गलायै नमः ॐ देव्यै नमः ॐ विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः ॐ विष्णुपज्ञै नमः ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः ॐ नारायणसमाश्रिदाय नमः ॐ दारिद्र्यंसिन्ये नमः ॐ सर्वोभद्रववारिण्ये नमः ॐ नवदुर्गाये नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः ृकालज्ञानसम्पन्नायै नमः ॐ भुवनेश्वर्ये नमः इति श्रीमहालक्ष्मी अष्टोत्तरशतनामावलिस्तोत्रं समाप्तम्